जैसे कि आप मन ला देख के पता चल गे होही कि आज हम आए हवन एमटीपी कॉलेज में, ठीक है। तो मैं और मोर दोस्त मन आए हवन, देख सकत हो। राम राम भाइयों। काबर आए हवन? हमन? हाँ? डांस देखे आए रहे। उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। मुझे अमीर को नहीं। बाहर के माहौल ला देखते हुए हम एमटीपी कॉलेज के अंदर चल देथन, जो कि आप मन देख सकत हो कुछ इस प्रकार। देख सकत हव यहाँ का होने वाले हे, वो पता है, म्यूजिकल फंक्शन है एमटीपी कॉलेज में, तो आप मन आमंत्रित हो जितना भी यहाँ पढ़ते हो मन, ठीक है। अभी मजा आएगा ना भिड़ू। आज मैं खड़े हूँ मोर एमटीपी कॉलेज मनपुरा, जिहाँ सपना शुरू होइस, दोस्ती बनिस अउ जिंदगी के असली मजा मिलिस। कभू हंसेन, कभू डांट खाएन, फेर ये जगह मोर बर सिर्फ कॉलेज नहीं, एक परिवार है। इही कॉलेज में मोर जिंदगी के सबसे सुंदर याद के ठिकाना है। इही बरामदा में पहली बार अपन पहचान बनाए, कभू कैंटीन में घंटों गोठिया। Thank you MTP college, तैं मोर जिंदगी के सबसे खूबसूरत चैप्टर है। यहाँ हर कोना एक कहानी कहिथे, हर दीवार में मोर हंसी गूंजत, अउ हर याद मोर दिल में हमेशा जिंदा रही। तो के देख सकत हो, ऊपर में डांस होवत हे कहाथे, लेकिन फिर भी हम जाके देख सकत हन का का होवत हे करके। तो घबराए वाली बात ये है कि हम आईडी कार्ड नहीं रखे हैं। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। खुद ले बहुत बड़े कैमरामैन समझ के कैमरा धर के मैं ही घूमत रहे अकेले, देख सकत। दिन बाद अपन कॉलेज में आके थोड़ा अच्छा फील होइस यार। जैसे कि आप मन ला पता होही, कॉलेज एक आखिरी दुनिया है हमर, जहाँ हम फ्री होके रहथन और अपन असली जिंदगी जी पाथन। उसके बाद आप मन ला ही पता होही कि ओकर बाद कितना बड़े जिम्मेदारी आ जाथे हमर जीवन में, और मतलब जिम्मेदारी के तले हम दब जाथन। एक आखिरी पॉइंट समझा जिसमें हम फ्री होके जी पाथन। मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक बने रहा आप मन के अपन सेतु ब्लॉगर के संग।